बेटे जे मंडळीन धन्यवाद दूचू। काई सुंदर भजन छ सर। वा, वा, वा। असो भजन येळो। हा, हा। अज्ञान छिचार आपणेन ज्ञान देरेच। हावनी, हावनी। कवडा समाजेर माई भूषण छ। हा, हा। स्वाभिमान चावच आपणेन। अरे वा, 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 वा। ये देशेर रक्षक येवाळ छ सवार। हा, बरोबर छ नी। खरोखर आजेर नामदान, सवारेर अन्नदान। वा, वा। भजन म्हणजे भगवानेर भोजन छ। हा, हा। भजन म्हणजे भगवानेर भोजन। छ। आज मामा हमार अदालतेर माई छ। अदालत म्हणजे कोर्टेर माई। वा, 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 वा। अदालतेर माई छ। जरूर छ। समोरती जेज बेटो छ, बाजूती कटडार माई मामा हमार हुबो छ। वा। दी साक्ष पुरावा छ। हा। अन ओर आज साक्ष पुरावा, आज फैसला आलो शेवटेरो। वा, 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 वा। ये नाम रूपेती हमार। हा। जवळजवळ 70 वर्षेरो डोकरा। वा। समाजेर माई घुमस हमार महाराज। वा। बाबुराव महाराज खामलवाडीकर। हावनी। सेवा भायार आशीर्वाद। हा। रामराव बापूर आशीर्वाद, आप बुद्धी चालरी, उंदूर दात न मुंडेम रेता। अरे वा, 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 वा। उंदून सुद्धा धन्य मनावा। हमार छोटे छोटे कवी छ हो। महाराजेर वैर महाराज लोक आबेतानी घर बेटे रेच महाराज। हा, भजन छोडन बेटेच आव। हा। हमार बालकवी कुणाल महाराज, बालकवी कार्तिक महाराज। हा, इंदुरोज पुण्य आहे उंदून। महाराज लोकुरोज पुण्य आहे। ये महाराज लोकुर आशीर्वाद छ। वा, वा, वा। सेवा भायार तो आशीर्वाद छ, जगदंबा याडीर छ, रामराव बापूर छ। जरूर छ। पण ये कविकारेर सुद्धा आशीर्वाद छ। हाव नी, बस बरोबर छ नी, वो। जन जन हमार बाबुराव महाराजेर हमार भेट होच कनाई बनाई। हा, हा। 10 एक वर्ष म माई भजन छोड दीन तो। वा, वा। म समाज प्रबोधने प भजन करू छू। हा। म, हा, समाज प्रबोधने प भजन करू, पण एवढी आपण आमेलेचा जेरे नामेर तेरवी। आज मामा शिरीन सुटका येवाळ छ। अरे वा। हा, समोरती अदालतेर माई मामा हुबो छ, समोरती जेज बेटो छ, बाजून चित्र आणि गुप्त दी छ। वा, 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 वा। अरे तू मानव जलमेर माई आय, काई किदो, काई लाय, कशेना अब सवार। हा। उंदूर पतडा उघडेवाळो छ। हा, सवार फैसला छ। सवार फैसला छ। वा, वा, वा। करताळी बोलता बोलता मन कमी वेळ देते जाव। हावनी। काई एर माई मन काई सर्वस्व काई छेनी मन। हा। मीठा मीठा सब कोई खाए, कड़वा न खाए कोई। जो प्राणी कड़वा खावे, सबसे ऊंचा होय। ऊंचा ऊंचा सब कोई चले, नीचा चले ना। जो प्राणी नीचा चले, वो सबसे ऊंचा होय। सेवालाल भगवान की, जेतालाल महाराज की। सेवालाल धर्मणी रो बाळ आजो आजो रे। भाई वा, भाई वा। सेवालाल धर्मणी रो बाळ आजो आजो रे। ए छोरा। बोल, बोल। वा रे वा गदुया। ए सेवालाल धर्मणी रो बाळ आजो आजो रे। ए सेवालाल धर्मणी रो बाळ आजो आजो रे। शाबास। ए तारे नामेती नामेती मारू रा तू कारी गादा बेटो रे। ए बेटो रे सेवालाल रे हरी आजो आजो रे। ए तारे नामेती। ए मारू रा तू बारी कदा बेटो रा। बेटो रा सेवालाल रा हरी आजो आजो रे। ए, तारे नाम दिया, नाम दिया मारू रा रोळी कदा बेटो रा। बेटो रा सेवालाल रा माळी आजो आजो रे। ए सरा। ए कवी बालक। बालक मारू रा रोळी कदा बेटो रा। बेटो रा सेवालाल रा माळी आजो आजो रे। हो, हो, हो। सेवालाल धर्माणी रो बाळ आजो आजो रे। बाबा। हीरालाल धर्माणी रो बाळ आजो आजो रे। शाबास। ए सेवा भाया। आहो। ए मोतीवाळा। हो। ए जुरीवाळा, हमनेन तू सारी भारतेर माय फेररोची। अरे वा वा। एक भाटारो नंगारा आते ताळी लाये सर हमने। शाबास। एक भाटारो नंगारा। तीन वाते भेळो, तीन वाते। अरे भाई वा, वा, वा। रज, तम, सत्व, तीन वात। हा। हा, श्याम काळूराम राठोड। ये हमार राठोड साहेब सामुती हमार झिलकेरी जोडीने 101 रुपया सप्रेम भेट दे माहिती, धन्यवाद। सेवा भायार आशीर्वाद, याडी जगदंबार आशीर्वाद। वाह। चालू भजनेन सुरुवात। हा। करताळी खरोखर आज ये साऊंड सर्विस वाळेर वर एक खूप कष्ट छ। हमार यूट्यूब चॅनल जतरा कौतुक कर्या वतरा कमीच। अमर यूट्यूब चॅनल। हा, अमर बंजारा यूट्यूब चॅनल। वा। ओर सुद्धा कोटी कोटी हम प्रणाम कराचा। खरोखर हमनेन ढोलकी सम्राट हम, हा। उंदूर नाम मत भूलते जाव रे, कोणा कोणा फेरावाळ वोच छ। ये ले जावाच। हा। पूर्ण भारतेर माय फेलावाळ ये छ। अरे भाई वा वा। करताळी हमार ढोलकी सम्राट गजानन पवार मार मोटो भाई। अरे वा। हा। हमार ये सुभाष राठोड झिलकरी, उंदुरोज भाई संजू राठोड भाई, हाई मार साडू छ नंगारा वाद्यकर। वा। राजू जाधव, हमार कुणालेर वडील लक्ष्मण राठोड, ये तिन्ही भाई घरे रोज तापासी। आणि सेवा भायार आशीर्वाद छ सर। हा। करताळी सेवा भायानी विनंती करा, अर्जी करा आणि करुणा करा। हा, लगेच चालू विशेषाम वळा। शाबास। हा। सेवालालेरो बोलू भजन। तन मन धन अर्पण रे। बाबालालेरो बोलू भजन, तन मन। मोतीवाळेरो बोलू भजन। ए थोडा। ए सेवालालेरो बोलू भजन, तन मन। मोतीवाळेरो बोलू भजन। ओ! सुरेश चव्हाण, 51 रुपये। हा, सुरेश चव्हाण, हमारा बंधू, ओ सुरेश चव्हाण साहेब सामुती हमनेन 51 रुपया सप्रेम भेट दे मायेचा धन्यवाद। सेवा भायार आशीर्वाद, याडी जगदंबार आशीर्वाद। सेवालालेरो बोलू भजन, तन मन धन करू अर्पण। तीन वाते अर्पण करू लागत महाराज। वा, वा, वा। भगवानेन बलायेर वेतो। हा। हा, भगवानेन बलायेर वेतो श्रद्धा विश्वास चावच। शाबास। विश्वास फलदायकम। वा, वा। हा, भाव चावच, हा। श्रद्धा चावच, वा, वा। विश्वास चावच। हा। अन जना देव आवच, जना देव। आवे। अशाने देव पावत नाही रे देव, बाजारचा भाजीपाला नाही। शाबास। देवेन बलायेर वेतो कदू भिया। हा। तन मन धन तीन वाते अर्पण, तीन वाते। अर्पण। करण भजन केरो, करण भजन। सेवालालेरो बोलू भजन। बाबालालेरो बोलू भजन। सेवाभाया तोन। रात दन लगाऊं रे ध्यान, हर घड़ी बलाऊं रे तोन। तन मन धन बाबालालेरो बोलूं भजन। ए कवि बालक भला रो तोन। हर घड़ी बलाऊं रे तोन। बेटे जेरे लागू चरणेन, तन मन सेवालालेरो बोलूं भजन। करताळी सेवाभायान विनंती करते हुए, अर्जी करते हुए, करुणा करते हुए, ई जीवन बार बार मळेनी सुबा। जीवन एक बार मळोच। हा, वर सारू मनक्या आचो विचार करा। शाबास। पुन्हा पुन्हा आयेवाळ छेनी, पुन्हा पुन्हा आयेवाळ। देखता देखता हमारो मामा चलेगो। पुन्हा नंजर पडेनी, पुन्हा नंजर। करताळी। हा। पछ ये पर एक दन काळ खायवाळो गजू भिया। आता रेवाळ छेनी, रेवाळ। एक दन पृथ्वी तलाल छोडताणी जायवाळ छ, छोडताणी जा। करण भजन केरो, करण भजन। टोप पडी काळेरी उडी सजन भिया। ए चढायेनी बापन याडी रे। टोप पडी काळेरी उडी सजन भिया। टोप पडी काळेरी उडी सजन भिया। वा भाई वा भाई वा। ए भिया, टोप पडी काळेरी उडी सजन भिया। गपलते मत बेसो, गपलते मा। एकदम काळ वठान ले जाओ तो वठान। माते फर्रोच। टोप पडी काळेरी उडी सजन भिया। वा भाई वा भाई वा। ओ, टोप पडी काळेरी उडी सजन भिया। चढायेनी बापन याडी। चढायेनी बापन याडी। शाबास। सारी गणगोत। हा। सारी आपसेवाडा र। हा। पण ये मामान कोई चढाय कोनी चढाय। करण भजन केरो, करण भजन। टोप पडी काळेरी उडी सजन भिया। ए चढायेनी। टोप पडी काळेरी उडी सजन भिया। ए, केरा बाई चरो। ए, केरा बाई चरा, केरा बोधाई रा, केरा रा कुणा। तारे पगेन पडिया, पेडिया सजन भिया। टोप पडिया। ए, केरा बाई चरो। केरा बोधाई रा, केरा भोजाई। ए केरा बेटा चरो। केरा चपोड़ी। तारे पगेन लागिया बेड़िया सजन भिया। ओ सुरेश चव्हाण, हमार कारखानेर संचालक, हानुच नी? हमार ये बापूरो जमाई, उंदूर सामुती हमार ढोलकी सम्राटेन 51 रुपया सप्रेम भेट दे, मायेचा धन्यवाद। वा। तोप पडिये काळेरी उडी, सजन भिया छडायनी बाप न याडी। वा, वा। हमारी ये डोकरी एक जागे पर गीत लिदी। हाव रे। आपण पामण येन आयेछा सराप। शाबास। पामण छा, एक दन आयेरो न एक दन जायेरो। वा, वा, वा। मुट्ठी बांध कर आया प्राणी, हाथ पसार के जाएगा। शाबास। हा, पच वोर सारू मनक्या क्षणोक्षणी हाची करावा विचार। हा, तरावया पार भवसिंधु। शाबास। तरन जायेर, हा, तो संतांच्या संगती मिळो मार्गगती। हा। आकळावा श्रीपती विनय पंथे। वा, वा। संत चरणी लागताची धूळ। शाबास। वासनेचे बीज जळूनी जाय। वा, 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 वा। कळरो छ न भजन? हा। भजन येन कच। वरे वा, वा। हा, लाभीची कळ उठे तेव्हा विठ्ठल प्रभू भेटे, तळमळ चाव तळमळ। हा, चावे। कारण हमार डोकरी गीत देवगी। हमार कुणाल केरतोन जे हमारे याडीर मातेम छ, हा, ऊ गीताम छेनी गीताम। भागवतेम छेनी भागवतेम। रामायणेम छेनी रामायणेम। महाभारतेम छेनी महाभारतेम। पच वोर सारू हमार डोकरी गीत गाई गजुब्या। हा। तू किमेती आयो रे, येतडू पामेनो। हमार मामा। तू किमेती आयो रे, येतडू पामेनो। वा भाई वा, भाई वा। तोन बेसेन दे, तोन जागा झलादी रे। वकली रे परती। तोन जागा झलादी रे। ए वकली रे परती, तू किमेती आयो रे। भगवान मेलो तर भगवान आता। आपली आपण करावे सोडवण, योगी तोडावे संसार बंधन। हा, हा, हा। ओ हो हो हो, तू किमेती आयो रे। तू किमेती आयो रे। तोन जागा झलादी रे। हकाल बाबू। वकली रे परती तोन। वा, वा, वा। जागा झलादी रे। शाबास। वकली रे परती। अरे भाई, वा, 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 वा। हमार डोकरी केला। हाव रे। कवडा ज्ञान उंदुर मातेर माय। हाव नी। हा, तू किमेती आय रे येतडू पामणो। शाबास। तोन जागा झलाती रे वकलडी रे परेती। अरे वा, वा। वकलडी म्हणजे काय? काय? एकडी ती नरक कुंड, एकडी ती मूत्र कुंड। शाबास। याडीर गरबेर माय उलटो टंगरो उलटो। चलो भगवान आराधना किदो। ए देवा, देवा, केव्हा, केव्हा मन बार काढ, बार। काढ। अतराच कोणी डोकरी काई केला, आंगेर कडीर माई केला। काई रे? विशाल श्याम राठोड। ये राठोड साहेब सामुती 101 रुपया सप्रेम भेट दे, मायेचा मार झील करी जोडीन धन्यवाद। हा, सेवा भायार आशीर्वाद, याडी जगदंबार आशीर्वाद। डोकरी आंग केला। हा, काई तोन बेसेन देती रे। ए, वा भाई वा। मांगो मुंगो लुगडा तोन। ए, वा भाई वा। बेसेन देती रे। मांगो मुंगो लुगडा, तू किमेती आयो रे। ए वा भाई वा, भाई वा। ए भिया। ओ हो हो हो। तोन बेसेन देती रे। आहा। मांगो मुंगो लुगडा। शाबास। बेसेन देती रे। वा, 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 वा। मांगो मुंगो लुगडा। हा वा। येर अर्थ समजो काई, हमार डोकरी कतरा गीदेम जोडी जको। अरे वा, वा, वा। तोन बेसेन देती रे मांगो मुंगो लुगडा। अरे वा। काई काई लोक मांगणीर केणू कोनी। हावनी। समाजेर। हावनी, बरोबर छेनी। समाजेर आई वच। पडदे माईन के याडी। पडदे माईन केला का हमार डोकरी। वा, वा। तोन मांगो मुंगो लुगडा म्हणजे, हा। तोन चार घरे, अब तो 4-4, 15-15, 20-20, 50-50 साडी छ तमार घरे माय बाईयो। हावनी, हावनी। जना पेनार काळेर माई हमार डोकरी चार घरेती मांगन लाव। हाव रे। अन वोरो फलोत्या शिड। वा, वा, वा। अन शिड, हा। अन वो बाळेन वोर माई ढाक। वा। ढाक, तोन मांगो मुंगो लुगडा। वा, वा। अन येरे आंगे कडी जान केलाग डोकरी। काई रे? हाव। पण जन काई बाल बच्चा वो जन। वा, वा। हमार डोकरीउन मालम छ, याडीउन मालम छ। हाव। शिळो पाणी रेडती ती काई याडी तम? काई कारण छ? आंग चमकेनी। अरे वा वा। हा, गजूभायान मालम छ। हा, बरोबर। अन वोर सारू, हा। शिळो पाणी रेड। एक एक कडीर माई आब लगेच कार्यक्रम समूह आपण। कारण काय छ? काई? हा। तोन पाणी जलाती रे। ए, वा भाई वा। उंडे लोटामा तोन। वा भाई वा। पाणी जलाती रे। वा, वा। उंडे लोटामा। वा भाई वा, भाई वा। हा, हा, हा। ओ हो हो हो। आत मेले जकोळ आपणेन आते ताणी लाये जकोळ याडी बापेर उपकार, याडी बापेर उपकार। कारण साधू संत केलाग, साधू संत। की बाबा आते पृथ्वी तले पर आयचा, काहीतरी नाम करन जावा। हा। नाम करन जावा। अरे वा, वा, वा। बाप एक थोर जगेमा, माता एक थोर, याडी एक थोर जगेमा, ए बाप एक थोर। ए याडी एक थोर जगेमा, ए बाप एक थोर, ए बाप एक थोर जगेमा, ए याडी एक थोर। 9 महिना 9 दन पेटेमा वगाई। ए रोयो जन तोन झोळी हलाई। 9 महिना 9 दन पेटेमा वगाई। रोयो जन तोन पाना पराई। शाबास, शाबास। असो याडीरो मान उपकार जगेमा। आंगळी पकडन बाप चलायो। शिक्षणेरो धडा तोन शिकायो। ये बापूर छिचार तिन्ही नोकरीन, तीन नोकरीन छ कच? एक कंट्राक्टदार छ। ए बाप तोन तोरे आंगळी पकडन चलायो। ए शिक्षणेरो धडा रे तोन शिकायो। असो मान मान उपकार जगेमा। ओ। जेरो हमारो आत। हा, हा। महाराज हमार दुसरो जेरो छ आबा। हा, बनी। हम बनवा बनवीर पिक्चर दिटे काय तम बनवा बनीरो? वा। हा। हमार चलवा चलवीर खेळत। अरे वा। हा। हा। करताळी भजन केरो। वा, वा। चले जाय जीवन तारो रे। बनवा बनवी मा। ए वा भाई वा। ए चले जाय वेळ तारा रे। ए चलवा चलवी मा। ए भिया, चले जाय वेळ तारा रे। वा, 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 वा। बनवा बनवी मा। चले जाय वेळ तारा रे। ए चलवा चलवी मा। चले जाय वेळ तारा रे। ए बनवा बनवी मा। चले जाय वेळ तारा रे। ओ। ए बनवा बनवी मा। ओ हो हो हो। चले जाय वेळ तारा रे। वा, वा, वा। बनवा बनवी मा। शाबास। चले जाय वेळ तारा रे। वा, वा, वा। चलवा चलवी मा। हा, हा। ये भजने बद्दल हमारो, हा, दयाराम हरी जाधव। हा, दयाराम हरिबा आडे। हा, वो हमार आडे साहेब समुती, हा, झिलकरी जोडीने 51 रुपया सप्रेम भेट दे, मायेचा धन्यवाद। सेवा भायार आशीर्वाद, याडी जगदंबार आशीर्वाद। चली जाय वेळ तार रे, हा, हा। बनवा बनवी म। शाबास। ध्यान रे दो। चव्हाण सर ध्यान रे दो। वा, वा, हाई वा। मोबाईल कतरा काम बंद किदो छ। हा। आज विज्ञानेरी युग छ। अरे भाई। संशोधनेरी वाते छ। हा, वा। कॉम्प्युटरेरी वाते छ। जरूर छ। हाई मोबाईल कतरा काम किदो बंद? 20 काम किदो छ, 20। वा, वा, वा। 20 काम बंद किदो को। वा। पहिले बॅटरी। हा। दुसर घडी। हा। तिसरं रेडू। अरे वा। तिसरं टीव्ही। हा। हा। चवत आवच काय? तमज को महाराज। आज मोटर पंप चाल री ती। हा वा। ई मोबाईल केरोच। वा, वा, वा। मोबाईल केरोच। केरो। मोटर चालू छ क बंद? हा। अतराच नव्हे। अरे वा। तमार गुगल पे, हा। फोन पे। अरे वा। पेना आती ती एखादी छोरा मुंबईन दिल्लीन रजन तार करते ते। हा। किंवा पोस्टेती। हा। हा? पत्र आते तो। अरे वा। आणि वो पत्रेर काम बंद ई मोबाईल किदो। हा। आज छोरी देखेन जायेर गरज छेनी। छेनी, छेनी। छोरी देखेरी येतो। हा, हा। आती ये मोबाईल परतीच। काय छे दिल्लीर बात गली माझारी साहेब। बाय टाटा पूर्ण मळ जारोस। हा, मोबाईल। हा, 10-20 लोक सगाईन जाते ते, देखो सगाई भी बंद हेगी। हा, हा। मोबाईल पर, हॅलो। वसो काही छेनी आप। सगाई? दीज मनक्याती सगाई जारी साहेब। हाईच कोनी, हमनेन हाई मोबाईल आते ताणी लायच कुणसो? वा, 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 वा। काही दकाळोच? काहीच कोनी बाकी रकाडो। फोने कोनी। हा। दकाळोची वाट दकाळ रो हमनेन। वा, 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 वन वा। काही कच? हा। मॅप। मॅप ऊज लाया आते ताणी। आते ताणी ऊ लाया। एवढी मार्गेन जे आउट मार्गेन तो ऊज लाया आते ताणी। अब तमार रेगो काई, बँकेन जायेर गरज छेनी, कती बी तम हा। फोन पे, गुगल पे कर नाको। अरे वा, वा, वा। हा, अतराच नव्हे। टोल नाका कॅश पिसा कोनी लेरे, मोबाईल मायर मागरे। ये माई टोल नाका पर। हा। तमनेन आज जायेर गरज छेनी। वा। विज्ञानेर युग छ, लोक चांदा पर घर बांध लिदे। हावनी। हा, संशोधनेर वात कर दिने। अरे वा, वा। हा, सुधाकर विठ्ठल चव्हाण, ये चव्हाण साहेब समुती हमार झिलकरी जोडीने 51 रुपया सप्रेम भेट दे, मायेचं धन्यवाद। करताळी भजन करो भिया। हा। ए चले जाय वेळ तारा रे। बनवा बनवी मा, चले जाय वेळ तारा रे। वा भाई वा। बनवा बनवी मा। ए आजेरो आयो काळ मान रे। विज्ञान युगे मा। ए वा भाई वा। ए आजेरो आयो काळ मान रे। वा वा। विज्ञान युगे मा चली जाय वेळ। वा वा वा। बोल, बोल। ए आजेरो आयो काळ मान रे। मारा बापेरो दुश्मन। ए हा, हा, हा। आजेरो आयो काळमान रे। ए बेटा बापेरो दुश्मन, चली जाय वेळ तार रे। ए बनवा बनवे मा, चले जाय वेळ तार रे। ए चलवा चलवे मा। ओ हो हो। गर्व अभिमान मत करो, मम मत करो। हा, बा। हन बाई मत सरकाव। वा। हा, आज गर्व चालेवाळो छेनी, मिळन जुळन प्रेमेती रो। हाव नी। हा, नातेती बोलो। कती कती तमार पिसान कोई विचारे नी, कवडाई पिसार। कती कती भजना देखाचा महाराज, कालरच चढारेस। हाव, चंडी चढा चढान हमारे। हातेरी बाई जुचो कररेस। हनु का कररेस, एक दन जायवाच। आजेर कसे भजन रे देख भेना। कसे भजन? येन मिठे दाग भजन। हा। समाज प्रबोधन है। अरे वा। हा, हमार कुणाल, कार्तिक, हा। हमार डोकरा, अतरा वयर माई रेर वादे, बाप रे। डोकरा पीछो छोडे नी तमारो। मार तांडेर माई भरी घडी घडी आज एकलो डिग्री डोकरा बोलाय की। आजी 15-20 वर्ष तमार सोबत हिंडू चुचकच। हा। करताळी, हा। भिया एक दन ई कुडीना अंगार आणि धूड मटी खायवाळ छ। हा, हा। आणि वेर सारू सावध रे। मारे एक भजन छ काई एक काळेर। वा, वा, वा। सावध रेना रे भाई, सावध रेना। हा। समय आया सावध रेना। अरे भाई, हा, वा, वा। सावध रेता। हा। हा, शाळा शिकाव रे पोरी पोरिया, जेरे बाद केसुला नाही मोर्या। शाबास। हाई पहिलो मार भजन म का? हा, हा। 15 वर्ष भजन छोड दिन तो मार एक हकीकत हेगी ती मार। हाव नी। मार छोरा, छोरा, वायन। हा, रावसाहेब रुपला चव्हाण, ये तांडेरो नायक। हा, वो नायक बापू सामुती, हा, 51 रुपया हमारे झिलकरी जोडीन सप्रेम भेट दे मायचा। धन्यवाद, धन्यवाद। बाप। चालू भजनेन सुरुवात। हा। हा, सेवा भायार आशीर्वाद, याडी जगदंबार आशीर्वाद। हा। अन धक धक कुडी तारी चेत जायला रे, आत काई रे जाय। वा भाई वा। धक धक कुडी तारी चेत जायला रे, आत काई। धक धक कुडी तारी चेत जायला रे, आत काई। ए भिया, धक धक कुडी तारी चेत जायला रे आत। ए बापू चेतगो, चेतगो, चलेगो। धक धक कुडी तारी चेत जायला रे आत काई। ए, कपुरे नाही तारो मास बळ जाय। लकडारे नाही तार हाडका बळ जाय। जागेरे जत वला जायला रे आत काई। आणि धक धक कुडी तारी चेत जायला रे आत काई। ओ, करताळी धक धक कुडी तारी चेत जायला रे आत काई रे जाय। मुट्ठी बांध कर आया प्राणी, हाथ पसार के जाएगा। हावनी। करताळी मारी एक भजन छ, एक भजन एक कडी केदू तो कतरा को टाइम रेगो तो मळी केती जाव। हा, चालत जमच नी? हा, करताळी केरचा, हा। हा, काळे येळेरे तळिया माई बारीक बारीक पिसारेचा। वा, वा। माया बडी चोरटी, फासले केरे बैठी बात। हा। निर्गस्त फास पडे साधू गए काट, साधू गए काट। पछी एक दन आपण बी जायवाळ, आपण बी जायवाळ। कोई आमरेरो पाटो लाय कोनी, ये पृथ्वी तले पर रेवाळ छेनी रेवाळ। आया वैसा जाएगा राजा रंक फकीर। हाँ। कितना सिंहासन चढ़ बैठे, कितने पहरे जंजीर। वाह। हा, वात रेवाळ छेनी रेवाळ। करण भजन केरो, करण भजन। काळे वेळेरे तळिया माई बारीक पिसारे छो। काळे वेळेरे तळिया माई बारीक पिसारे। अन काळे वेळेरे तळिया माई बारीक पिसारे। ए भिया, काळे वेळेरे तळिया माई बारीक। अन काळे वेळेरे तळिया माई बारीक पिसारे। ओ, काळ वेळेरे तळिया माई बारीक पिसारेचा। हा, काळ हेटेती काळ, वा। काळेरो तळिया, हा। उपरेती बी काळेर तळिया, हा। येळेर तळिया, वा। हेटेती काळेर तळिया, हा, उपरेती काळेर तळिया, हेटेती येळेर तळिया। अरे वा, वा, वा। दोई माई हमार मामा बारीक बारीक पिसागो। हा। हा, पीस नाके रे, पीस नाके। बाबा। अन वोर सारू मनक्या, हा, सूरत से तो कीरत बड़ी, बिना पंखे उड़ जाए। ऐसी लक्ष्मी तेनी दाते में फिरे चली जाए। हा। सूरत चली जाए, लेकिन पण कीरत कब न जाए। हा। अन वोर सारू लार नामकरण मेलो, नामकरण। मेलो। मार भजन छ, संत मेळे म जो रे बंदा, संत मेळे म जो रे जो। बाबा। हा, पछ संतेरे सोबतेरे माई जाणू लागे मीरा छोरी। हा। हा, अबाल हमारो कार्तिक के लागो नी। प्याला पियो हरि नाम का, हाँ। क्या करो लाल। शाबाश। भजन करो भगवान का तो दूर दूर भागे काल। वाह, वाह। काळ भडक जावच। हाव नी। करण भजन करो भिया। हा। अन काळ वेले रे तळिया माई। काळ वेले रे तळिया माई, भारी के बिचारे। ए, उपरेती तळिया न हेटेती तळिया। गोरे माई रावेरे चा तळिया। अन काळ वेले रे तळिया माई भारी गे। अन काळ वेले रे तळिया माई भारी गे पिसारे। ए, हेटेती तळिया न उचेती तळिया। माई पिसाना वेरे चा तळिया। अन काळ वेले रे तळिया माई भारी गे पिसार। काळ वेले रे तळिया माई भारी गे। ओ, कळरो छ नी भजन? भजन समजरो छ नी? वा, वा, वा। हाव, काळ वेले रे तळिया माई बारीक बारीक पिसारे चा। हा। हा, पण पिसार बादेर माई सुबा। काही? ओ तळियान। हा। हा, उपरेर तळियान तीन सुराख छ। जो आपणेन इडा, पिंगळा, सुषुम्ना तीन वाते छ। वा, वा, वा। हाव। हा। पण ओरे माईन मारी याडी जार वरच। हा। अन ओर माईती एक मणी रच खिळडी। हा। खिळडी। वा। अन पण वो उपरेर तळियान एक हातो रच। हाव नी। अन हाव हातो भारी बेजार कर। हाव। हमारी याडीन मालम छ घटी पिशेवाळी पेनारीन। अन हातो बेजार करच, वोन ढेर चित्रो गुंडाळच, भिजोन ताणी ठोकच। पण वो फेरता फेरता हातो निकळ जावच महाराज। हाव नी। हातो निकळ जावच। अरे वा, वा, वा। जना काई रकाड लागच मुंगरी कना मुंगरी। हाव। वोन ठोकेन। वा। पण येर माई एक मणी आ छ। हा। ई मणी आ भारी सताव। वा, वा, वा। हाव। जत जायनी वत चले जावच। हाव। अन वोर सारू नामेर मुंगरी चावच। वा, वा, वा। हमार छोरी पंचमीर गीत लिदी एक। हा। बाई येरी पविरायान बेटो गमको लेले रो बाईया। येरी पविरायान बेटो गमको लेले रो। मारकंती गीत मांग। चल रे वीरा घर जावा, गमको लेले रो राम। चल रे वीरा घर जावा, गमको लेले रो। ए भिया। ओ हो हो हो। येर अर्थ भावार्थ हानू छ। विश्लेषण करण बतावू छू। बाई येरी पविरायान बेटो गमको लेले रो बाई। वा, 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 वा। येरी पविरायान बेटो गमको लेले रो। शाबास। आत बेटे जे तुम्हार आत येरीप छो, आत बेटे जको। वा, वा, वा। से संत मंडळीर माई बेटे छो। हावनी, हावनी। एक चितलकान भजन सांभळ रे। हाव। अन वो येरी ये जागे पर बेटे छा बाई, येरी पविरा आन बेटो। गमको लेले रो। आत भगवानेर नाम मळत, आत स्मरण, हा, सुमरने को मुख दिया, सुनने को कान, हा। तरने को लीनता दिया तो डूबने को अभिमान। शाबास। हा। श्याम काळूराम राठोड, ये राठोड साहेब सामुती 101 रुपया हमार झिलकरी जोडीन सप्रेम भेट दे मायचा धन्यवाद। सेवा भायार आशीर्वाद, जगदंबा यारी आशीर्वाद। वा। जना, चाल रे वीरा घर जावा, हा। चाल रे वीरा घर जावा। मारकन असे 100, 200, 500 गीत लिहिलं होतं। हावनी। मन काही लखन गरज छेनी। हावनी। हाव, संस्कृतीची आपण समाजेर संस्कृती जतन करेर छ। अरे वा वा, हा। दिन बकम गीत आवच असे। हाव। हा। करताणी केरी, चाल रे वीरा घर जामा, हा, हा। गम को लेणेरो। वा वा। कुण केरो? भक्ती केरीच भक्ती। शाबास। भेनच भक्ती। हा, हा। अन केन केरीच भावेन। वा, वा। भावेन केरीच, चाल रे वीरा घर जामा, हा, गम को लेणेरो। वा, वा, वा। पछ आंगेर कडीर माई, आंगेर येर माई हमार छोरी काई कच? काई? हाव। वा, वा, वा। भाव केरोच, हा, काई केरोच? कोनी आऊ बाई छाती फाट, गम को लेणेरो या। वा, वा। कोनी आऊ बाई छाती फाट, गम को लेणेरो। गम को लेणेरो रा। झारी को पाणी पिला रे वीर, गम को लेणेरो। वा रे वा डपडिया, शाबास। येन कच कच भ्या। कोनी पिऊ बाई छाती फाट, गम को लेणेरो या। अरे भाई। कोनी पिऊ बाई छाती फाट, गम को लेणेरो। ए, वा। ओ हो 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 हो। मोती को चुरमो खाला रे वीर, गम को लेणेरो। वा, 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 वा। जना आंगेती भाव काई केरो, मुठी को म्हणजे? हा। एखादी पोता को केरी ती। हावनी, हावनी। आसेर पावसेर केरी ती। हा बा। किलो 2 किलो केरी ती। मुठी को म्हणजे? एक तारण मार संघटना रेद, संघर्ष रेद। हा बा। हा, संघर्ष रेद, संघटना रेद, एकजूट रेद। अरे वा, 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 वा। हा, हा। येरे मायरो हंकार भडक जावच, हंकार। अरे। पण वीरा केरोच वीरा। हा। हा, कोनी खाऊं बाई छाती फाट का? हा। हाव, इच्छा, वासना, भुली, भ्रांती, कल्पना, ये लोक मन सतारेच। अरे वा। ये मन तार सोबत आये देनी, तार सोबत आये देनी। हा, जिजाबाई रावसाहेब चव्हाण, ये तांडेर नायकण बाई काई? नायकण याडी सामुती, हा, हमार जिलकरी जोडीन 21 रुपया सप्रेम भेट दे मायचं धन्यवाद। सेवा भायार आशीर्वाद, जगदंबा याडीर आशीर्वाद। जन ऊ केरीच, हा, भाव केरो तो म आयन खायन नकामो छेनी। पच, वा, वा। तू हाऊ मुठी को चुरमा जर खायस नी पच झारी को पाणी पिलं। हा, हा। हा। पच तू झारी को पाणी पिलं म्हणजे, हा? येरे माई सार दन पिवाचा गजू भिया। अरे वा, वा, पाणी कतरा की पिवाचा। हा, वा। पण लगी उडीन जावचं, जे न काय सतरावी कच। हा। हा, पडजीभ कच। अरे वा। आणि ओरे परेर ऊ पाणी पी देतो, हा। जीवन तृप्त वे जावचं। शाबास। आणि सिद्धांत वे जा, भक्ती मळ जावचं। वा, आणि वा। ऊ मोक्षेन जावचं, मोक्षेन। जावे। पण हमार डोकरी येरे आंग जान गीत केला। काई रे? गंगा जळ पाणी भरोचा। येर माई पाणी, येर माई। गंगा जळ पाणी भरोचा। पाणी भरोचा। वा भाई, वा भाई, वा। पाणी भरोचा। गंगा जळ धरती पर सकला तररेचा। वा, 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 वा। गंगा जळ पाणी पर सकला तररेचा। पाणी भरोचा। वा भाई वा। हा, हा, हा। पाणी भरोचा। ओ हो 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 हो। येर माई पूर्ण पाणी छ। हा। उपरेर खालडो काढो माईती तोरम बी पाणी छ। वा, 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 वा। रोम रोमे माईती लट्टा लट्टा माईती घाम निकळच। हा। पण गंगा जळ पाणी भरोच, पण वर पाणी जायेर अनक अनक वाटेच। हा, काने माईन घाण एक। वा। नाके वडीन। हा। मुंडे वडीन एकला। अरे वा, वा। मूत्रे सामून। हा, नी। हा। गुदस्थाने सामून। हा, गंगाजळ पाणी भरोच। पण येरमाई पाणी छ, पण कुणसो पाणी छ? अन वो पाणी आपणेन, अन कुणसो पाणी पीणू लागे, तरस जावच। वा, वा। माछळी तो पाणी मज रच, पण पाणी माछळी पीवच। हा। गंगाजळ पाणी भरोच। हमार डोकरीरे माते माई, हमार याडीरे मातेर माई संस्कृती कवडी भरी छ। हावनी, हावनी। गंगाजळ पाणी भरोच। अरे वा, वा। हा, गंगाजळ, हा, पाणीरे ऊपर साकला तररेच। वा, वा। हाव, मारे एक आंकडी चुकी ती। हाव, हाव, गंगाजळ, हाव, साकला, हा, पाणीरे ऊपर साकला तररेच। उजी आंग डोकरी काई केला? काई रे? गंगाजळ साकला प धरती तररीच। हाई धरती, हाई धरती। कशाला जाता तुरा, जवळच पंढरपूर, घरमा जायेर गरज छेनी। वा भाई वा। हाई तपासन देखलो। हा। गंगाजळ साकला प धरती तररीच। पाणी भरोच। पाणी भरोच। गंगाजळ धरती प पक्षी बेटोच। वा, वा। गंगाजळ धरती प पक्षी बेटोच। पाणी भरोच। पाणी भरोच। ओ हो हो हो। हा, गोविंद धेनू चव्हाण, रेवाळो काजगाव। काटगाव। ये हमार चव्हाण साहेबे समुती हमार झिलकरी जोडीन 101 रुपया सप्रेम भेट दे, मायेचा धन्यवाद। हा, सेवाभायार आशीर्वाद, याडी जगदंबार आशीर्वाद। हा, सर ढेरो काय आप? हमनेनी घणो दूर जायचं। हा। करताणी खूप काही आपण बोलूया, पण वेळ येन चलेगीच। हा, करताणी केर छ। हरिया जोनी रे देर मत लगा रे। प्रभु या जोनी रे देर मत लगा रे। ओ! बापू कतरा घण मजावण लागच।